जब बगान बंद है तो पत्ती के सीजन में ही खुलत है और इसने टाइम में बंद होते, तो इसमें काले होते, एक अस्थायी सॉल्यूशन काले नहीं निकलते। राजेश लाकड़ा उर्फ टाइगर टीएमसी पार्टी में रहलाई और अचानक से उमन के स्टेटमेंट अलग जे टीएमसी सरकार आदिवासी मन कर लेकिन काम नहीं करत है के वो पार्टी के छोड़ के एखन अलग हो। एक तरफ एगो आदिवासी नेता कहते कि टीएमसी काम नहीं करत है टीएमसी सरकार, एक तरफ रौरे कहते जे टीएमसी सरकार से मिल के हमरे मन काम करत है। तो रौरे का का एकर में का राय है, का ओपिनियन है, का सरकार रियली में आदिवासी के लेकिन काम करत है या नहीं करत है? जोहार, नमस्कार, प्राइम सादरी में रौरे में स्वागत है। मैं आर्य का तराई डुअर्स कर चाय बगान कर बारे में हमरे मन जानिला जो चाय बगान कर परिस्थिति कई जगह पे बहुत ही अच्छा है, कई जगह पे काफी दयनीय भी है। बीते कई दिनों से हमरे मन जानत थे, कई सालों से, अरसों से हमरे का चाय बगान चलते आवत थे। डुअर्स, तराई में, आसाम में, पूरा देश विदेश में चाय बगान है, हमरे तो जानी ली और चाय बगान के रूप में काफी सारा बात भी उठेला। तो आज हमरे का बीच में विशेष करके उपस्थित है आदिवासी अगुआ, आदिवासी नेता लुइस कुजूर जी, जेकर बटले आज हमरे मने उनके स्वागत भी करेला और साथ ही आज हमरे मने जाने के चाहो चाय बगान के रूप में काफी सारा बात भी करेला है। कई सारा बगान मन बंद है तो वो विषय के लेके, जो काले बंद है ना कि विषय के लेके और साथ ही साथ हमरे मने चाय बगान कर में काम करे के जे श्रमिक मन कर ऊपर भी हमरे मन बात करो। श्रमिक मन काफी स्थिति उमन कर खराब, दयनीय स्थिति में उमन चलेना और कई फिर भी आदि मन एखन भी डुअर्स में काफी खुशी के साथ में, हालांकि डुअर्स में चाय बगान का स्थिति जैसन भी है, लेकिन आदमी खुशी के साथ में काम भी कर दे। तो हमरे मने सबसे पहले रोरे के स्वागत जनेला कि आज हमरे उनके बीच में रोरे आली और तो हमरे मने चाय बगान के ऊपर ही थोड़े कुन कुछ समय कर लेकिन रोरे से भी जाने के चाहते चाय बगान कर आदि मन कर जे स्ट्रगल है, काफी सालों से उमन स्ट्रगल करते जाते काम करते हैं और कई जगह पे खुशी भी है। हमरे मने के देख ले मिलेला जे इतना साल साल भर पानी में, रौद में काम करते हुए उमन के साल में एक बार साल छुट्टी भी मिलेला। तो इस साल छुट्टी का समय चलत है इन दिनों में, तो ये साल छुट्टी के उमन कैसन बिताना, नहीं बिताना, एके भी हमरे मने आज रोरे से बात करके हमरे मने जाने के लिए चाहिला। तो सबसे पहले रोरे के से सवाल है जे चाय बगान कर जे श्रमिक मन है, उमन अपन जीवन के कैसन यापन कर रहे हैं, थोड़े पुन अपन बटले जनाई दी। सबसे पहले मैं प्रेम सदरी के धन्यवाद देख चाहूना जे आज मोके न्योता दिलक। साथ ही सबसे पहले जितना भी तराई डुअर्स वासी, साथ ही जितना भी बागान में वासोवास करेला, सबके मोर बटले जय जोहार, सबके गोर लगी। हमने जानिला इन दिनों एखान फरवरी महीना है के एखान सारा तराई और डुअर्स में जितना भी चा बागान है, फिलहाल में एखान साल छुट्टी लाई है। हमनी कर माए बाप तराई और डुअर्स में जितना भी चा बागान में रहिला, बसोबास करीला, हमनी जानिला साल में एक बेर साल छुट्टी मिलेला। हमनी धूप में, बरसात में, ठंडा में हमार माए बाप, बूढ़ा बूढ़ी, दादा भौजी मन, बहन मन कमाए ना और साल में एक बेर उमन के साल छुट्टी मिलेला। ई साल छुट्टी 10 से 12, 14 दिन का होएला। तो ये साल छुट्टी में हमार माए बाप, बहुत आदमी मेहमान जाए ना। हमनी कर आदमी जानिला सोनकोसी लेके नक्सलबड़ी, नक्सलबड़ी से लेके समस्त तराई और डुअर्स में जितना भी हमनी कर मेहमान मन है, सब के शादी ब्याह हो, के मरखी गामी हो, के एकर घर देखानी हो, के एकर लोटा पानी हो, के एकर लोटा घेरानी हो, साथ ही हमार जितना भी बगान में हमार आयो बाबा रहे ना, यह साल छुट्टी में के साग तोड़क जाएला, के काठी झुरी करक जाएला, के घुंघी बिछेक जाएला, माने विभिन्न किस्म कर काम आज हमार माए बाप यह साल छुट्टी में के ऑफिस जाएला, के हमार माए बाप जे हमार पुरखा राइज झारखंड घूमे के जाएला, अपन मेहमान में जे अपन घर के देखे के ले जाएला, आसाम जाए ना। कुछ दिन में हमार बगान साल छुट्टी खत्म हो जाए और हमनी सब कोई दुई बेला काम और वही नियर हमने जे नियर काम जात रही, वही नियर हमार आयो बाबा मन वही फड़ुआ काम, पताई काम से ली के जे कोनो काम, फालतू काम, जे कोनो काम हमनी कर माए बाप वही नियर साल छुट्टी के बाद में और वही नियर हमनी कर जिंदगी बीता पाई। तो सेले आइज इस साल छुट्टी साल में एक बेर आवेला। साथ ही हमार माए बाप ये साल छुट्टी में उमन सब कुछ काम के निपटाना, ऑफिस कर काम हो या बैंक कर काम हो या अंचल कर काम हो या बीडीओ ऑफिस का काम, ये साल छुट्टी में निपटाना। तो सेले आइज जितना भी हमार तराई डुअर्स वासी आयो आबा मन के धन्यवाद देख चाहिला। आगामी दिन तराई और डुअर्स में पत्ती कर सीजन आवत है और साथ ही जे जे बगान मन बंद है, ये बगान हमनी एलसी, डीएलसी, डीवाईटी, साथ ही सरकार से हमनी विनती है। जानिला हमनी एखान आगे जेनियर बगान बंद होत रहे, एखान आस्ते आस्ते करके बहुत बगान एखान नहीं बराबर है, तो कायठो बगान मन भी है, ई बार बंद है, उ बगान भी आस्ते आस्ते एखान सीजन I गेलक। ए सीजन में हमनी जानिला अवश्य एखान खुली और जाते जे बगान बंद है, उ बगान कर मजदूर मन आयो आबा मन जाते सीजन में हमार माए बाप बगान कर काम काम करके अपना बेटा बेटी के कम से कम अच्छा से लिखा पाए, पढ़ा पाए, साथ ही अपना रोजगार, खाना पीना खियाए के, शारीरिक जे मेडिकल है, ई सब करके ऋण बढ़ान के तिरेक पारबाए। सिल आज एक तो हमनी प्रेम सादरी से आज न्योता पाली, उके मैं धन्यवाद देख चाहो ना। इस साल छुट्टी में हमार जीवनी, हमार आयो बाबा मन का का करे ना, उस सब चीज के हमनी ई चीज के दर्शाली। और साथ ही आगामी दिन जेनिर माध्यमिक कर परीक्षा शेष होलाक और आगामी दिन से एचएस कर परीक्षा होते, हमनी जानी ला एखान बगान में शादी ब्याह होते, बड़का बड़का डीजे उजे लगाए के आ, आ, नाच गान होएला। ठीक है, अच्छे बात है कि निकिल एक तो इस चीज के मद्देनजर रखो, बगान में भी हमारा आदमी एचएस परीक्षा देवाए, हमारे माए माए बेटी बहन मन है गाए, उ मन के कोनो किस्म का असुविधा ना हो, डिस्टर्ब ना हो, जेकर चलते हमनी के आसु हमार स्टूडेंट के असुविधा नहीं हो। चले आज यही चीज के आज दर्शाए के लिए आज तराई और डुअर्स वासी के साल छुट्टी में हमनी कर माए बाप का नियर जिंदगी गुजी गुजरे ना, धूप में, बारिश में, ठंडा में, तूफान में कमाए के साल छुट्टी के गुजरे ना, वही चीज के आज बताए के लिए आज मैं प्रेम चौधरी जे मोय के न्योता दिलक, तो ओके मैं तहे दिल से धन्यवाद देव ना। और साथ ही मैं यही कहे चाहो ना, साल छुट्टी अच्छा से काटाबा, साल छुट्टी अच्छा से काटोते हुई आगामी दिन बागान खुली और वही नियर हमनी हमार माए बाप हम ही बागान करे की वही नियर हमनी बागान में कमाए के अपना रोजी रोजी चलाप और छुआ छुआ पुता के जिसमें भी करके हमनी उके पढ़ाई के लिखाई कर चेष्टा करो। और तारे और डुअर्स में जितना भी चा बागान है, हमने जानीला थोड़े नशा पान थोड़े बिसी हुई जल में बार बार इस चीज के कहो ना, नशा पान से थोड़े हमारा आदमी आस्ते आस्ते दूर हो थे। हमनी के आस्ते आस्ते करके नशा पान के अटकाए पड़ी, तभी जाके हमारे छुआ पुता मन शिक्षा में आगे बढ़वाए और हमार समाज बढ़ी, हमार सांस्कृतिक बची, सांस्कृतिक के बचाव, हमने अपन भाषा के बचाव, तभी जाके हमनी कर समाज अगुवाई। चले आज यही आह्वान है तराई डुअर्स वासी के, साल छुट्टी तुनी कर अच्छा काटो, वही नियर आगामी दिन हमनी कर तराई और डुअर्स में तराई और डुअर्स खिली फूली फाली और हमनी कर छुआ पुतावन भी खेलबाए, अच्छा से पढ़वाई लिखवाई। मैं रोरे कर एक बात पे आवे के लिए चाहूँ ना, जैसे हम रोरे एखन कहली कि चाय बगान के ऊपर तो बात कर ली है, लेकिन चाय बगान में जे कई सारा ऐसा बगान आहे जे कई ज्यादा बंद पड़ल है, कुछ कुछ बगान है, बहुत ज्यादा भी नहीं, लेकिन कुछ कुछ बगान है कि भी हमरे बागरा दूर नहीं जा, हमरे कर नागराकट्टा प्रखंड कर 52 नगा चाय बगान, जेकर ऊपर मैं वहां जाके ग्राउंड रिपोर्टिंग भी कर रहा रोरे शायद देख ली है। तो 52 नगा चाय बगान 2-3 बार बंद हो जाला, बंद हो चुके, लेकिन जैसे एखन रोरे कहली जे एखन सीजन आवत है और सीजन में फिर से खुले, तो फिर जब पत्ती का सीजन आ जाला, उस समय में बहुत सारा मालिक मनाए जाना, पत्ती उठा लाई और बेच लाई, ओकर बाद फिर जब बोनस का समय आवेला फिर से भाग जाए ना। तो रोरे बटले का कहे चाहेला कि फिर से पत्ती आवक और आदमी आवक, मालिक आवक, आई के पत्ती लेके चल जाओ, काल के लगातार होते जाते। मैं ये बात के ग्राउंड रिपोर्टिंग के द्वारा मैं बताए रहो जे इकर अस्थायी सॉल्यूशन, अस्थायी समाधान एखन तक नहीं हो सके। और रौरे से सवाल यही ले काले कि रौरे भी कहीं ना कहीं सरकार कर पक्ष में रौरे आही, रौरे उस उ पार्टी से रिलेटेड आही और समाज कर लेकिन काम भी करती। तो रौरे से सवाल है, जब बगान में जे बगान बंद है, 52 नगा चाय बगान के लेवल हमरे में जब बगान बंद है तो पत्ती के सीजन में ही खुला थे और इसने टाइम में बंद होते, तो इसमें काले होते, एक अस्थायी सॉल्यूशन काले नहीं निकला थे। मैं सबसे पहले कहे चाहो इकर लेके हमने भी बहुत दुखित है। जेनियर दलसिंह पाड़ा हो, साथी डायना हो, तो रोनडंगा कहले आज जेनियर जो बेरा जब नवंबर या दिसंबर आवेला होले ही हमने देखिला बहुत ऐसे मालिक मन ताल बहाना बनाए ना, पेमेंट अमुक तुरुक करके निधि के ताला मार के उमन भाग जाए ना। इकर से हमार मजदूर आयो मन जे आज लुट लान कुट खा जे परिस्थिति में गुजरे ना, आज उमन के बहुत दुख लागेला जे पेमेंट होके रहल उ पेमेंट नहीं होएला। साथ ही हमने कई दिन पीछे सुने के पड़ेला कि बगान के ताला मार के मालिक चल गेला। तो ऐसे बार बार हमार बगानवासी से या हमार समाज से खिलवाड़, ये चीज अच्छा नहीं लागेला। एखन सीजन आवत है, एखन मालिक दुनिया कराबाए, जब सीजन नहीं रही वो बेला मालिक मन चल जाए ना। तो ये चीज ना हो, सरकार इकर लिए भी ध्यान देवत है। सरकार आगामी दिन इसे ऐसे मालिक के बहुत कुछ कार्रवाई करे कर लगिन सिद्धांत ली है। तो हमनी नहीं चाहिला जे कि आज हमार बागानवासी ऊपरे, हमार समाज ऊपरे, जे हमार बागान में रहिला, आदिवासी नेपाली हो, जे कोनो जात हमनी बागान में रहिला, ये हमार जे गरीब गरीबी से गुजरीला, ऐसे खिलवाड़ अच्छा ना लाए। काले कि अगर माए बाप ऊपर खिलवाड़ होते बोले वो चीज जितना फैमिली में रहिल, बच्चा से बच्चा, उ सब के ऊपर उ सब इफेक्ट आवेला, जेकर चलते पढ़ाई करे उ स्कूल आदमी स्कूल छोड़ देवे ना, खाए पिए के नी पाए कर बगान बांध खाए पर ते बाहरे चल जाला, के बीमार कर चलते दवाई किने के नहीं पड़ल, उ ट्रीटमेंट कर चलते मर जाला। तो आज हमनी ई चीज के नी चाहे खोजिला, काले कि आज मालिक मन बगान कर पतई बिक्री करके या जे कोनो करके कोटि कोटि लाखों लाखों रुपया कमाई के आज उमन मुनाफा देवे ना, लेकिन आज हमार लेबर मन जैसन कर तेसन रह जाए ना। तो हमनी चाहिला ई चीज जे जे बागान बंद है, एखन पताई का मूल्य हमनी जानी ना, एखन वर्ल्ड में कानियर मार्केट है हमनी सबे जानीला। तो सेल आइज हमनी चाहिला आगामी दिन सीजन आवते, पत्ते कर सीजन आवते, जे जे बागान बंद है, आगामी दिन जाते ऐसे हमार बागानवासी ऊपर खिलवाड़ ना हो, बागान बंद करके ऑफ सीजन में बंद हो जाए और सीजन में खुल जाए, जाते ऑफ सीजन में हमारा आदमी रूखा सूखा करके के बाहरे जाए के हेरा जाएला, हाँ, के बिक्री हुई जाएला, ऐसे करते करते बागान कर जिंदगी दयनीय हुई जाते। तो सेले आइज हमनी चाहिला बागान जे नियर बागान में एक सिस्टम हो जाए, बागान सीजन में भी हो नियर चली, बे सीजन में भी हो नियर चली, तालाब तनखा सठिक टाइम में मिलो, जे भी पावना देवना है वो पावना दावना जते सठिक मिली, जते हमार तराई डुआर्सवासी जितना बागान में रहेला उमन बाले खुद खुशी से भाली भांति से अपना परिवार बिताए के अपना जिंदगी बिता पाए। ये हमने डुआर्सवासी के बागानवासी के जितना भी बागान में रहेला, जितना भी श्रमिक मन रहेला, हमने भी श्रमिक कर छवा है कि हमने भी दर्द दर्द के बुझिला, हमनी कर जिंदगी फाजिर से लेके शाम तक हमनी कर कानेर जिंदगी गुजरेला गुजरेला, इस चीज के हमनी माने सभी चीज जानीला। तो सेले आइज यही चीज के कहली और जे बागान मन बंद है ई बागान मन जाते खुल जाओ और ऐसे खिलवाड़ जाते हमार बागानवासी पे ना हो। रौरे से एक सवाल और है जे हमरे मन जानिला जे पिछले दिनों में राजेश लाकड़ा उर्फ टाइगर टीएमसी पार्टी में रहलाई और अचानक से उमन के स्टेटमेंट अलग जे टीएमसी सरकार आदिवासी मन कर लेकिन काम नहीं करत है के वो पार्टी के छोड़ के एखन अलग हो चुके हैं। और एक तरफ हमरे मन देखिला जे लुइस कुजूर रौरे एखन पार्टी में ही शामिल होई के आदिवासी समाज के लेकिन रौरे काम करत ही। तो हमरे के एक सवाल है जे एक तरफ एगो आदिवासी नेता कहते है कि टीएमसी काम नहीं करत है टीएमसी सरकार, एक तरफ रौरे कहते जे टीएमसी सरकार से मिल के हमरे मन काम करत है। तो रौरे का का एकर में का राय है, का ओपिनियन है, का सरकार रियली में आदिवासी के लेकिन काम करत है या नहीं करत है? मैं सबसे पहले कहे के चाहो ना, आज जितना भी तराई और डुअर साथी जितना भी बागान में बसोबास करीला, आज हमने जानीला राजेश लकड़ा के आदिवासी कर लड़ाकू नेता अगुआ, तो उकर का डिमांड है नखे हमनी जानीला। तो आज कुछ कारणवश वाज जे नाखुश होला, तो हमनी सबे आँख से देखे के पारो थी जे सरकार आदिवासी कर लागिन का कही रहे नहीं कही रहे, मैं विस्तारित रूप से हमनी जाए नहीं चाहो ना। तो सेले आज टाइगर कर जे भी बात विचार है, जे भी डिमांड है, इस चीज के और भी संगठन मन है, उस संगठन मन भी इस चीज के राखोत है। बहुत संगठन मन शायद पैदल यात्रा मन भी कार्यकर चिंता भावना करोत है। हमनी भी चाहिला आज हिया रही के या हुआ रही के आदिवासी समाज ले जे भी सामाजिक काम हो, जे भी हमनी कर जे आहे, इस चीज के हमनी सरकार तक पुगे कर हमनी प्रयास, हमनी कर अगुआ मन, हमनी कर जे लीडर मन है इस चीज के कार्रवाई हमनी इस चीज के बात के प्रशासन के माध्यम से हमनी पुगे कर चेष्टा करो जे हमनी कर जे भी दाबी है ई दाबी के जाते आगामी दिन सरकार तक पुगा और जाते हमनी कर दाबी जाते फुलफिल हो, एक हमनी कहे के चाहिला। हमनी केकरो से गिला सिकुआ बा केकरो से हमनी के मतभेद नाखे, हमनी चाहिला आगामी दिन जे भी सरकारी कर फैसिलिटी हो, जे भी हमनी कर देना पावना है हमनी के मिलो थे, और जे जे बाकी है ये चीज हमनी हमनी पाओ हमनी जानीला। जो मेरा 2007 में हमनी के अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद जो मेरा आंदोलन करलक, उबरा हमनी कर आंदोलन रहे, उबरा आंदोलन कर दाबी रहे जे एखन जे मुद्दा उठोते दाबी, साथ ही मिनिमम वेज, साथ ही हिंदी में प्रश्न पत्र, हिंदी कॉलेज, साथ ही विश्वविद्यालय आदिवासी कर हिंदी में जमीन कर पट्टा, ई मन बहुत कुछ डिमांड मन रहे। ई डिमांड मोटा मोटी आस्ते आस्ते फुलफिल होत है। हमने जे भी दाबी दावा है, ई दाबी दावा जाते आगामी दिन हमने चाहिए सरकार से निवेदन विनती है, हमने कर जे दाबी दावा है, ई दाबी दावा जाते आगामी दिन हमने कर फुलफिल हो जाए, और जाते जाते हमने कर दाबी कर चलते हमार पाए के हमार बागान में जितना भी बसोबास करेला इकर पाए के हमार आदमी मन खुशी रहा, ये हमने चाहिला। तो आज जे भी संगठन है, इस संगठन मन कर आलदा आलदा सब कर एक ही तो मकसद है। सब संगठन के मैं भी कहूँ धन्यवाद देख चाहूँ ना जे आज देश स्वतंत्र देश है के अपना अपना अधिकार है, अपना अधिकार के लगी लड़ाई करके सके ना। तो आज सेले आज जे दाबी है जेकर जेकर सरना कोर्ट हो, जहाँ जहाँ हो थे जे सेंट्रल गवर्नमेंट सरना कोर्ट कर लागू नहीं करो थे, तो ये सब बात विचार मन भी है, बहुत डिमांड मन है। ये डिमांड मन की भी हमनी तक सरकार तक पहुंच चुकी है, और जे डिमांड है इस चीज को और बाकी है उस चीज के हमने पहुंचा कर चेष्टा करो, प्रयास करो जाते आगामी दिन हमने के डिमांड तो सक्सेस। तो धन्यवाद रौरे के हमने कर इस छोटका सा कार्यक्रम में जुड़े कर लगिन, बहुत बहुत धन्यवाद। हमने के बीच में उपस्थित रहा आदिवासी अगुआ आदिवासी नेता लुइस कुजूर जी। तो इसमें ही और भी हमरे मने कार्यक्रम और मन के बीच में हमरे मने लेके लगातार रूप से हमरे लेके आओ, और आने वाला जो लोकसभा चुनाव है उकर से पहले हमरे मने कई नेता मन से कई अगुआ मन से भी हमरे मने बात करब, और मन के बीच में लोकसभा चुनाव से पहले एक तथ्य के हमरे मन निकलब जे डुअर्स तराई में का डेवलपमेंट होए कला है, का डेवलपमेंट नहीं होए, काले नहीं होते, ये सब विषय के लेके हमरे मने जरूर और मन के बीच में रखब। तो ये आज कर इस कार्यक्रम के देखे लेकिन और मन धन्यवाद, और ज्यादा से ज्यादा इस वीडियो को जरूर शेयर करा और ज्यादा से ज्यादा इके फॉलो करे के कोशिश करा ताकि आने वाला जो भी कार्यक्रम हुए और मन के बीच में रहे। जोहार जोहार।